ए माता तुम्हारी मैया गवली जा। ए पिता रे तुम्हारा पाल पे पेशा। सुमेरु प्रथम निज देव सुडाला। ये क्या गुण गाई सकूं मैं तेरा। ये अल्प बुद्धि नहीं विशेष विशेषा। सुमेरु प्रथम निज देव सुडाला। जय हो। ए अचंभ राम पर कृपा कीजोई। ये निर्विघ्न में दृष्टि रखना हमेशा। ए सुमेरु प्रथम निज देव सुडाला। बोलो गजानंद भगवान की, गंगा माई की जय। सब पहले गजानंद जी की वंदना, क्योंकि आपां क्यों गजानंद जी की वंदना करां? क्योंकि जको कार्य आपां लेर चालां, चाहे आपां किसो ही कार्य हो, चाहे आपां गजानंद जी ने पहले, आपां रो धर्म है, हिंदू सनातन धर्म है। क्योंकि देवता रे मांयने सजना एक बार हगळा ही मिल जाए, इंद्र भगवान के मैं मोटा, पवन देवता के मैं मोटा, अश्विनी देवता के मैं मोटा। देवता हगळा ही मिल परार मन में विचार करियो रे, आपां रे मांयने कोई आपां कार्य करां तो एक जणो मेन होणो चाहिए, जके ने आपां पहली सिमरलां तो को कार्य सफल हो जाए। अब सजना हगळो पहली कुण कोनी चावे, प्रधानमंत्री तो हगळा ही बणनी चावे। इंद्र भगवान कह्यो, पहली तो मने सिमरना चाहिए, क्योंकि मैं मिर्गा हेजू काढ दूं, आदरा काढ दूं, पुनर्पखा काढ दूं, पूखा काढ दूं, असलेठा काढ दूं, मगा काढ दूं, कुछ भले मौज ही करो। मौज ही करो। वाह, भाई वाह। हाँ, अरे, अरे। इतो शब्द कह्यो, अग्नि देवता कियो, थे तो काई ठा मिर्गा काढ दो, आदरा काढ दो, लेकिन थे चोखा मिर्गा में बरस जाओ, आदरा में बरस जाओ, थे चोखी तरह लीला लेर कर दो, लेकिन म्हारे बिना काई हुए? पवन देवता कियो, जना बस म्हारे बिना काई हुए, म्हारे बिना कोई इला चले न कोई पिंगला। 1 मिनट के मांयने हूँ पवन बंद कर दूं तो। अब आखिरी रे मांयने जोड़ पच्यो जना कियो, हालो आपां विष्णु भगवान का। देवता हगळा ही मिल परा'र विष्णु भगवान कने गया। विष्णु भगवान कियो, रे देवता, आज हगळा ही अठे कियां आया भेळा हो'र? कियो महाराज, म्हारे निवेड़ो करणो एक बात। के म्हे कोई कार्य करां तो एक एड़ा कोई होणा चाहिए जका देव, जकां ने सुमर लां। तो पहली किणी पूजा होणी चाहिए, तो निवेड़ो थाने करणो पड़ी। अन इंद्र देवता लड़े के म्हे मोटा, पवन देवता के म्हे मोटा, अश्विनी देवता के म्हे मोटा। अब हगळा ही आपसरी रे मांयने मोटा बण्योड़ा, जणा ई बात को निवेड़ो भगवान म्हे तो थां पर छोड़ियो। विष्णु भगवान मन में विचार करे, आपां किने छोटो केवां, किने मोटो केवां। इंद्र भगवान ने जे मोटा बता दिया तो पवन देवता नाराज हो जाए, पवन देवता ने मोटा बता दिया तो अग्नि देवता नाराज हो जाए। विष्णु भगवान कियो, देवता, मैं किने मोटो बताऊं, किने छोटो बताऊं? आ सृष्टि है, ईंरे हाथ पैड़ां लगा और पाछो आई, हगळा ऊं पहली आई जको है, जको पूजा रो हकदार पहली हो। हकदार वो पहली हुई। अब सज्जना हगळा ही आप आपका साधन ले रवाना हुया है। कोई गरुड़ की सवारी है। सज्जना शंकर भगवान के दो पुत्र, एक कार्तिक और एक गणेश। हाँ। कार्तिक जी कने मोर की सवारी, अर गजानन जी कने, सज्जना आपां छानो कोनी, आपां घरे आड़े पाड़े रही है। अरे वाह। गणेश जी ऊंदरे ने कियो, रे कीकर मामलो, आपां ही फेरियां लगाने हालां? ऊंदरो कियो, महाराज, हाली जी तो हिसाब वो स्पीड है जकी थां ऊं छानी है कोनी। थे कहो तो भले हाल जा, 2-3 साल में पाछा आओ भले, पण आओ फेरियां लगाई दे। फेरियां लगा दूं। गणेश जी कियो, जणा हाल ने क्यूं गोता खावां, आपां तो अठे ही बैठ जावां, कोई देवता हगळा ऊं पहली आए फेरियां लगाए जके ने माळा आपां ही पेराई। वो काम हुयो। गजानन जी मोळा मोळा बैठ गया। अब गजानन जी मोळा मोळा बैठा है, अर बठूं सज्जना अठीने देखो नारद भगवान को आणो होयो, हाथ रे मांयने वीणो। भज मन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। नारायण नारायण करता नारद जी आया। आगे गजानन जी मोळा मोळा बैठा। नारद जी कह्यो, रे गणेश, आज एकलो घणो। कियो, दोगला किने लावां नारद जी? अरे गणेश, मोळो कीकर, देवता हगळा ईद गया? गणेश जी कह्यो, देवता तो हगळा ही सृष्टि ने फेरिया लगावने गया। तो फेरिया लगाने कुण क्यों गया, काई काम है? कियो, हगळा ऊं पहली फेरिया लगा'र आई, जको पूजा रो पहली हकदार हुई। कियो रे गणेश, तू गयो कोनी? कियो नारद जी, काई जावां, साधन है जको थां ऊं छानो है कोनी, स्पीड किती है, ई वास्ते मैं तो कियो कोई पहली आए जके ने माळा आपां ही पेराई। नारद जी कियो, रे गणेश, मोळो घणो बैठो रे। मैं ब्रह्मा रो, तू है शंकर भगवान को। जणा आपां दोनों भाई, तू भाई मोळो बैठो, जणा अब रीस थोड़ी मने आई, क्योंकि भायां की भीड़ भाई भायां तणी भागे, भाई रुसे जणा पड़ोसी को मौको लागे। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो सौ की लात। चाहे दिन हो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। वाह भाई वाह। अतोक शब्द कहियो। नारद जी कियो, रे गणेश, हूँ तने बैठे बैठे नी प्रधानमंत्री बणाई दूं तो? गणेश जी कियो, नारद जी, एक बात हाच हुई कह दूं। मैं हुणी के नारद जी घर दौड़्योड़ा देखे, पण जमावड़ो कठी हुण्यो को। थे म्हारो कीकर जमाओ? नारद जी कियो, रे गणेश, कानां हुणी रे आंख्यां देखी रे मांयने 1000 हाथ को फर्क होया करे। गणेश जी कियो, जणा नारद जी, करणो काई पड़ी? करणो पछे काई है गणेश? संसार के मांयने सबूं मोटा है माता और पिता। मोटा ही है भाई, उनका कोई और माता पिता द्वारा आपां संसार के मांयने आया हां, तो सात धातु आपां को शरीर बण्योड़ो, जको चार तो है माता रा धातु, तीन है पिता रा, चाहे हाडको है, चाहे मांस को है, चाहे लार को, इयां कर सजना, वो सात धातु शरीर बण्योड़ो, चार माता रा, तीन पिता रा, एक मां रो हेलो है, जणा हगळा ऊं ज्यादा मां याद आवे। मां याद आवे। कुणी पर लागे तो आपां केवां होई मावड़ी, इयां कोई कोनी के होई बापड़ा रे, क्योंकि सजना मां तो मां ई होई। हाँ, मां तो मां ई है। एक तो जन्म देवण वाली माता, एक धरती माता, एक गौ माता। सजना, आंरो ऋण आपां कदी उतारी कोनी सकां। नारद जी कह्यो, रे गणेश, सबूं मोटा माता पिता और सबूं मोटो शब्द वो है ओम को शब्द और राम को शब्द है। हे गणेश, माता पिता ने जोड़े बिठाई, ओम को शब्द लिख, राम को शब्द लिख, हात फेरिया लगार पाछा बैठ जाओ, देवता आए जब थां कने आए माला पेराऊं। गणेश जी माता पिता ने जोड़े बैठान ओम को शब्द लिख, राम को शब्द लिख, सात फेरिया लगा और सजना गणेश जी बैठ गया। नारद जी ने कियो, नारद जी हमें? नारद जी कियो, अब देवता थां कने मत आजी गणेश। अब जाए जब थारे साधन कई पग लादी। नारद जी कियो रे गणेश, हूँ तो अठूं जाऊं, अब देवता पाछा आए तो हूँ पाछो आऊं। नारद जी बठूं जाता रिया। गणेश जी सजना के तो सजना मोळा मोळा बैठा रहा, अब चेहरो देखो चेलके रे मांयने। अब देवता जावे जठे गजानन जी साधन कई पग लादे। इंद्र भगवान कियो, अग्नि देवता, ओ गणेश फेरिया लगाने कणा आईगो? तैयार होतो। हाँ। कियो कणा लेर आयो? आपां गया जणा तो बठे ही बैठो। बठे बैठो। अब जावे जठे गजानन जी के साधन का पग लादे, देवता हगळा निराश हूर पाछा आया। आगे गजानन जी है जको एकदम चेहरो चेलके में। इंद्र भगवान आते ही कियो रे गणेश, तू फेरिया कद लगाई? कद लगाई? गणेश जी कह्यो, भाई देवता, थे गया जणा वठे ही बैठो और आया जणा वठे ही बैठो। के सजना नारद जी वीणो लिया आया। भज मन नारायण नारायण नारायण। इंद्र देवता की नजर नारद जी पर पड़ी, कियो अग्नि देवता, ए फेरिया अठूं कोनी, अठूं लागी है। अठूं लागी है फेरिया। ओ हगळो ही मामलो नारद जी को लागे। मामलो लागो। देवता कियो हमें नारद जी? नारद जी कियो हमें बस कांई करनो? गजानन जी ने पेरो माला। पेरो। गजानन जी ने माला पेरी, कियो आज पहली आपां गजानन जी ने मनावां। तो सजना आ डांगरी रात की सत्संग तो कीकर गंगा मैया अठे आया। अरे धिन धिन ये जग जननी गंगा जीवा तारण जाजवो। अरे भागीरथ लाया भारत देश में। विष्णुपदी रे जटाशंकर में शिवजी जटा समाई रे। सती जी देवलोक रे माई रे। शंकर पूरी अरज सुणाविया। भागीरथ लाया भारत देश में। बोलो गंगा माई की, स्वर्गवासी आत्मा की। दिन दिन ये जग जननी गंगा जीवां तारण जाय। भागीरथ लाया इण भारत देश में। कीकर गंगा ने लाया भागीरथ जी? वो आज आपां चिट्ठी और झारी क्यों लावां? क्योंकि राजा सागर के 60,000 लड़का, दो राणियां ही सागर के, एक को नाम सुनीति रे, एक को नाम केशिनी। केशिनी रे एक लड़को जके रो नाम अंशुमान, सुनीति रे 60,000 को लेके सजना इंद्रासन के वास्ते राजा सागर 100 यज्ञ करया, 99 यज्ञ पूरा कर लिया। वो कुर्सी वाले जोड़ पहली चालतो और आज भी चले। अबार विजय कम पड़िया जणा अशोक जी लेर जैसलमेर गया था, ध्यान में तो है। अब इंद्र को कुर्सी को डर बढ़ियो, मन में विचार करियो के 99 यज्ञ पूरा कर लिया, अब एक यज्ञ वो करनो राजा रे बाकी है। और क्योंकि वो यज्ञ करे जणा अश्वमेघ एक घोड़ो छोड़्या करे, यार बी घोड़े ने कोई पकड़ ले तो बिण राजा रे साथ युद्ध करनो पड़े। राजा सागर को घोड़ो हो। इंद्र होळे से गए जको पकड़ बी घोड़े ने सजना कपिल मुनि के आश्रम रे में बांध दियो। कपिल मुनि कौन सजना? सती अनुसुईया का भाई। सती अनुसुईया हुई थी भारत के अंदर, उत्तर प्रदेश के अंदर, चित्रकूट के अंदर, कदम ऋषि की लड़की, अत्रि जी की धर्मपत्नी, कपिल मुनि की बहन। सतियों में एक सती अनुसुईया, दीन पति उपदेश को 6-6 महीना का बालक कर दिया बा ब्रह्मा विष्णु। जय हो। अब देखो, राजा सागर के 60,000 है, हाँ, मन में विचार कर रह्यो, पिताजी रो वो घोड़ो हो जको कुण आज छोड़ियो है? वो किरी बांधण की हिम्मत हुई? कपिल मुनि जी तपस्या रे मांयने बैठा। अब कपिल मुनि जी ने कांई ठा वो कुण घोड़ा बांधे रे कुण खोले। कपिल मुनि जी भगवान के ध्यान रे मांयने हा, और अठीने राजा सागर के 60,000 सजना कांई होदता टेम लागे। लागे। कपिल मुनि के द्वारे घोड़ो बांध्योड़ो देखियो, इंद्र को मन में विचार करियो, ए महाराज झूठे फगड़ा करे, आ महाराज कन कीं लेणा देणा है कोनी। महाराज करे भक्ति है, अरे मारो घोड़ो है जको पिताजी वालो चोर लियो। छापरा कपिल मुनि के द्वारे सजना राजा सागर का पुत्र हा जका हाका करण लाग्या, थाने शर्म कोनी आवे? कपिल मुनि आपरी आंख खुली कोनी, सना सजना भाटा फेंकणा हरू कर दिया। कपिल मुनि की एकदम ध्यान भंग हुयो, सजना एकदम आंख खुली, आंख्या सजना तपस्या रो इतो तेज हो अग्नि निकली, 60,000 की बानी बणगी। बानी बणगी बनी। बानी बणी। राजा सागर कह्यो, महाराज, मारे कुल रो उद्धार कीकर हुई? एकाध को है नी, 60,000 है। इतने मोटे कुल रो उद्धार होणो भी जरूरी है। महाराज, कोई रस्तो बताओ। जणा कपिल मुनि कियो, हे राजा, यदि गंगा है जकी आवे ना मृत्यु लोक रे में, तो थारे कुल रो उद्धार हो जावे। राजा सागर तपस्या करी सजना, गंगा प्रसन्न हुई कोनी हुई। राजा सागर के लड़को, केशिनी को लड़को अंशुमान ने बोलाई, बेटा, आपां रे कुल रो उद्धार करणो है बेटा, आ है जकी तपस्या थने बोलाऊं। सजना अंशुमान तपस्या करी पण गंगा प्रसन्न हुई कोनी। अंशुमान को लड़को राजा दिलीप हुयो। अंशुमान आपरे लड़के दिलीप ने सेवा बोलाई, कीकर कर आपणे कुल रो उद्धार करणो है बेटा। राजा दिलीप तपस्या करी पण गंगा प्रसन्न हुई कोनी। राजा दिलीप के लड़को जन्म्यो भागीरथ। भागीरथ जन्म्यो। राजा दिलीप तपस्या कर आपरे बेटे भागीरथ ने बुलायो, बेटा ले भागीरथ, 60,000 कुल रो आपां रे उद्धार करणो है, कई पीढ़ियां आपां री खपगी है, बेटा ले आ है जको मैं थने बुलाऊं। राजा भागीरथ तपस्या कर ब्रह्मा जी प्रसन्न होया। ब्रह्मा जी के हाथ में कमंडल लियोड़ो। भागीरथ कियो, महाराज, आपरे हाथ रे मांयने कमंडल में कांई है? कियो, गंगा। गंगा। कियो, गंगा ने थोड़ी म्हारे मृत्यु लोक रे मांयने भेजो, म्हारे कुल रो उद्धार करणो है। उद्धार करणो है। वाह रे भाई वाह। कमंडल के मांयनूं गंगा कयो, ब्रह्मा जी, झूठो हैंकारो भरजो मती। हाँ। आपां मृत्यु लोक में आज जावां अर कोई काल, जे ब्रह्मा जी थे मने मृत्यु लोक रे मांयने भेज दीना, तो म्हारो इतो वेग खतरनाक है, मैं पताल रे मांयने जाती रहूंली। हाँ। ओहो, अबले कोनी पाछी। ब्रह्मा जी कियो, गंगा ने घमंड आयो, करडो घरां तो घरां करे। हाँ, भाई। भागीरथ ने कियो, रे भागीरथ, हूँ अबार थने भेज देऊँ गंगा ने तो, पण गंगा पताल में जाती रहे तो थारे काचो पिन्यो उपास कर दे। उपास कर दे। हाँ, उपास कर दे। ये तो शब्द कयो। कियो, जणा महाराज कोई रस्तो बताओ। बताओ। ब्रह्मा जी कियो, रे भागीरथ, इस संसार के मांयने गंगा ने एक ही ढाबण वाला महादेव बाबे कने जातो रे, महादेव बाबे री तपस्या कर दे, बे प्रसन्न हो जाए, तो बे डोकरो है जको गंगा ने सांभ सके। वाह। भागीरथ महादेव जी की तपस्या करी, महादेव बाबो प्रसन्न होया, बोल भागीरथ। महाराज, ओ थांकाळो रस्तो ब्रह्मा जी बतायो। बतायो है। ब्रह्मा जी बतायो, म्हारे कीकर कर कुल रो उद्धार करणो, गंगा रे आयगो घमंड, गंगा के हूँ पताल में जाती रहूं। वाह। महादेव बाबो ब्रह्मा जी रो नाम लियो जणे कियो, जा गंगा ने कह दो भेज। जा भेजे, भेजे। भागीरथ जार ब्रह्मा जी ने कयो, ब्रह्मा जी कमंडल मूं गंगा ने मृत्यु लोक रे मांयने भेजी है। महादेव बाबो आपरी जटा फैलाई दी, जटा रे मांयने गंगा ने समाई और चोखी तरे सजना दोटो देर तपस्या रे मांयने बैठ। बैठ गो, वाह भाई वाह, जटा भाई। गंगा उफाण आयगी, पण बाबे रे जटा रे मांयने निकलणो हाथ रियो। कोनी रियो। गंगा मन में विचार करियो, उल्टा फंस गया। ओ हो हो, भारी काम हुयो। ए डोकरो तो 12 साल की तपस्या लगार बैठ गया, अब उफाण आयोड़ा जाई जाई कोनी, बारे कोई रस्तो ही कोनी। रस्तो ही कोनी। करां तो करां कांई? करां तो कांई है। भागीरथ महादेव बाबा ने पाछा प्रश्न करिया, बाबा, थे तो तपस्या रे मांयने बैठ गया 12-12 बरसां की, म्हारे कुल रो उद्धार कराणो है। महादेव बाबो कियो, कीकर गंगा पताल में जाई? कियो, बा डोकरा गेल छोड़ दे, मैं कुल को उद्धार पक्को कर दे। कर दियो। कने नी जाऊं। कने नी जाऊं। हाँ, जाई दे कोनी। महादेव बाबो भागीरथ ने कियो, रे भागीरथ, चिटियो ले जा और चिटियो लेर आगे आगे चाल, थारे लारे लारे गंगा खड़की। भागीरथ चिटियो लिया लिया आगे गयो, लारे सजना गंगा खड़की, 60,000 कुल को सजना सागर को उद्धार करायो। जणा सजना आज ओ चिटियो लेर आवां आपां, आ गंगा रूपी आपां झारी लेर आवां, क्योंकि आ ई गंगा, एक तो सजना आ गंगा और एक सजना आ सत्संग रूपी गंगा। चोखी तरे इरे मांयने आपां बैठ भावूं डुबकी लगावां तो ओ मन हो जावे। जावे। चंगा। जणा के धिन धिन जग जननी गंगा, जीवां तारण जाज, भागीरथ लाया इण भारत। तो एक गुरु महाराज को बंदो पांच भजन बजे तक बीड़ी को थोड़ी लगाम राख दो। बस पूरी रात है आपां। अरे सार शब्द सतगुरु जी रा मानो, अरे सत में जाई समाता वो जगी मई। ये गुरु रे समान कोनी दातई। जय हो। जय हो। ये वस्तु अमोलक दीवी मारा राम जी, बोली रे बताई बात। ये काम क्रोध ने खेल करे राम, काम क्रोध ने। ये मार कोई लोग रे लाला ओ जग में। ये गुरु रे समान कोनी दातई। ये वचन पुकारे पुकार नी केवे, करो संतन रा साथ। ये सेवा रे बंदगी करो सतगुरु से, सेवा रे बंदगी। ये काली मारी माता मोतनी मई। ये गुरु रे समान कोनी दातई। कबीर सुनो धर्मीदासा, मानो रे वचन हमें केतई। ये परदा खोल मिलो सायब से, परदा खोल। ये चलो रे हमारी सतमोत भाई। ये गुरु रे समान कोनी दाता। बोलो राम जी महाराज की, गंगा माई जय हो। जय नाम राम जी रो लो, जयकारो लगाओ जकी सभा जुगो जुग है जियो। भाई वाह। आज सत्संग में मौको मिलियो भाई है। अठे बैठ आपां चेतो नहीं करियो तो पछे आयो ज्यूं ही वाह भाई वाह, आई बात है भाई। जग में गुरु समान नहीं दाता। सार शब्द सतगुरु जी रा मानो सत में जाई समाता। गुरु शब्द आवे सजना, गुरु तो यान भांत भांत का वे, ओ हारमोनियम सिखावे ओ भी गुरु, आ ढोलक बजाणी सिखावे ए भी गुरु, ऑर्गन बजाणो सिखावे ए भी गुरु। हाँ, गुरु है। भांत भांत का जर्दो खुवाणो सिखावे के ले ले एक फाकी, कोई सजना गुरु ही मानो। भांत भांत का गुरु हुया करे। पहला गुरु है माता और पिता, रिझ रिझ का दाता। दूजा गुरु मनचांदाई, आपारे गर्भ मासूं बंधन छुड़ाई। तीजा गुरु ने धरिये नामा, ले ले नाम पुकारे ग्रामा। चौथा गुरु ने शिक्षा दीवी, इण जगत व्यवहार की रचना कीनी। पांचवा गुरु विष्णु ने कीना, राम नाम का सुमरण दीना। छठा गुरु ने भरम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक से जोड़ा। जोड़ा। सातवां गुरु सतनाम लखावे, पहुंचा धाम बहुरी नी आवे। ए सात गुरु संसार में सब है सतगुरु के आधार। केवे कबीर सुणो भाई संता, हो जावे बेड़ो आपारे भव सूं। अरे! हैं? वाह भाई। और संतों ने लिखा है, हाँ साहब। गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गला बंधावे आपरा, नीर पावे जिको। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की, भीतर बड़ा कठोर। वाह भाई वाह। जणा महापुरुष आपां ने लिखियो भाई, गुरु ने कीजो जाण न पाणी ने पीजो छाण। जद बातां मिलेली राणो राण, नहीं तो रे जावेली खेंचाताण। बे गुरु ही कांई काम का सजना, गुरु लोभी ने चेला लालची, रिल मिल खेले डाव, दोनों हाथे ही डूब जावे, बैठ पत्थर की न्याव। केड़ा गुरु सजना, भाई गुरु महाराज कथा करता, कथा करता जणा चेलो बैठो रहतो, कियो गुरु महाराज थे तो पूगता संत हो। गुरु महाराज कियो चेला, थने ठा कोनी म्हारी हाल है। हाँ, ठा कोनी। हूँ कथा ही कोनी करूँ, हूँ आखा देख बताई दूँ कोई होकोस मत कांई चीज वे जकी। ओहो। चेलो कियो बापजी, जणा तो बड़ी कृपा है। बेटा काम होतो। महाराज आखा देखे, कोया ने की टीपा ठोके, कोया ने की, चेलो ही झांके, मन में विचार करे, क्योंकि सजना भोपो जी 100 भाटा फेंके जणा एक तो कुणे रे खोतरे में लागे, लागे। लागे, लागे। चेलो कोई दूसरे गांव रे मईने गियो, बठे कोई सजना चौधरी बाबो हा जके री भैंसियां गमोड़ी। ओहो, भैंसियां गमोड़ी, खुंडोड़ी। हाँ। वाह भाई वाह। अब चौधरी बाबो मोड़ा मोड़ा बैठा, जणा चेलो जार पूछ्यो, बाबा रोजीना आवां जणा तो थारे हाथ में लट न मूछ्यां राखो, बट चेहरो रेवे चेलके में, आज मोड़ा क्यों बैठा? चौधरी बाबो कह्यो, महाराज भैंस्यां गमगी, खास खुंडी, दो ही लाख लाख। दो ही लाख लाख जागी। कियो चौधरी बाबा बैठे हूँ की कोनी वे, म्हारा गुरु महाराज फलाणे गांव रे में आखा देख्या करे, बे आखा है जको खूंटे माथे करे उंवार, दो खोपरा घाल, म्हारा गुरु महाराज ने बता दो, होकोस मात हुई तो ही बताई दे। हाँ, बता जी, होकोस हुई तो ही। होकोस रो नाम लियो। चौधरी बाबो कियो ठीक है। चौधरी बाबो थैली लीवी रे मायने आखा, दो खोपरा, के चौधरी बाबो भैंसां रे खूंटे माथे करे उंवारण लागा, आड़ंद रे मायने सजना मोटो बिच्छू निकलेड़ो खूंटे रे हारे। चौधरी बाबो कियो घणा दिन होया महाराज ने आखा देखता। अब सजना खोपरो बी बिच्छू ने पकड़ियो, पकड़ बी थैली रे आखा रे मायने घालियो। हाँ। अब थैली रे मायने बिच्छू ने घालियो, थैली रो मुंडो पकड़ चौधरी बाबो महाराज कने गया। महाराज कने भांत भांत का भगवत आवड़ा, महाराज की टीपा ठोके कोया ने, इन सजना लाइन में रावे जणा मोड़ो और बेगो नंबर आवे। आवे, आवे। चौधरी बाबे को नंबर आयो और चौधरी बाबो थैली ने जोर हूँ हलाई। हलाई। अरे वो बिच्छू मायने छिड़ियो। छिड़ियो, बोड़ियो, हाँ, हुयो। हाँ। अब देखो अठीने। बोलो भाई। महाराज हट हट कर पर सजना बी थैली रे मायने हाथ घालियो। अरे बिच्छू छिड़ियोड़ो महाराज के आंगली के डंक है। हाँ। क्योंकि महाराज रीस में हाथ घालियो तो रीस में ही पाछो डंक लाग गयो है। एर सजना बिच्छू का ओळूंबा दोरा कड़ा खायो जके नहीं ठा है। महाराज के चटीड़ हुज्यो है। अब सजना महाराज है जका आंगली पकड़ कूदणा हरू हुया, आखा मायनो हाथ बारे काढ़। चौधरी बाबो चेले ने पूछ्यो, चेला मामलो कांई समझ में आवे कोनी, तेदाड़ तो महाराज बैठा बैठे ताली पटक्या। अब महाराज कूदे क्यों है, ऊभा हुई हुई। चेलो कियो बाबा थने ठा कोनी। हाँ। महाराज हान्या में हमजावे, मैं हमजूं। भैंस्यां कठे असमझापणो करे, महाराज कूद कूद हमजावे। अब सजना थोड़ी देर ऊं महाराज कूदता कूदता, बिच्छू जहरीलो हो, महाराज के मुंडे रे मायने झाग आणा हरू हुया है। चौधरी बाबो चेले ने पूछ्यो, रे चेला, कूदिया जकी तो समझ में आयगी, आ कांई हानी, अब झाग क्यों आवे, महाराज कूदे ज्यूं ही? चेलो गुदीला रा हाथ फेर कियो, बाबा थाने ठा कोनी, अब के कोई धिंगाणी दावणा देर भैंस्यां ने दुवे। दुवे भैंस्यां दावणा देर। महाराज के मुंडे में जाग आवे जको। हाँ, तो दुवे। अर महाराज बोबाड़ो कियो रे रामड़ा, के की भैंस्यां ने दुवे, बिच्छू खाई गो रे, बिच्छू। चौधरी बाबू कियो, महाराज, पाउंडो पड़्यो थाने बिच्छू ही को दिख्यो, थे होको मत, भैंस्यां कीकर बताता म्हारे। हैं? ऐसी भक्ति मत करजो, जग में हो जावे हंसी। अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में मोटी फांसी। राम जी लेखो लेवे रही रही को, बठे खोट चले ना पाई को, आगे राज कोनी है पोपा भाई को। जरा के जग में गुरु समान नहीं दाता, सार शब्द सतगुरु जी रा मानो, सत में जाई समाता। महापुरुष लिख्यो भाई रे, काल करे सो आज कर ले, फेर नहीं आवे आता। आपां काई होचां, जीम लिया, भोजन कर लियो, अब अठूं हालो, भजन तो काले कर ले। काल हालो बेगा, आ जाओ, आ जाओ। सजना, काल कोई रो ई नहीं आयो। हाँ। आपां आज हां ई किता के, रावण कितो मोटो राजा हो। हाँ। बहुत बड़ो राजा हो। काई कियो? क्योंकि राम जी को नाभि रे मांयने अग्नि बाण लाग्यो, रावण हलके हांस लेवो, मूर्छित होयोड़ो। जब राम जी लक्ष्मण ने भेज्यो रे, लक्ष्मण जा तू रावण कनूं ज्ञान ले ले। हाँ, ले ले। लक्ष्मण कियो, प्रभु, राम जी आप रे साथे रेर ई रावण कनूं ज्ञान ल्यो। राम जी कियो रे लक्ष्मण, ज्ञान रे मांयने श्रेष्ठ ज्योतिष को जानकार, आ ज्योतिष विद्या रावण की चलायोड़ी, बहुत बड़ो विद्वान है, तू जा ज्ञान ले ले। लक्ष्मण जी कने गया, लेकिन रावण बोलियो कोनी। बोलियो कोनी। लक्ष्मण पाछा आया। पाछा आयो। राम जी थे को के ज्ञान ले ले। हाँ, बोलियो कोनी। वो तो बोले ही कोनी, पड़्यो है, कलडमण बीती की बीती आज। हाँ। ओहो। राम जी कियो रे लक्ष्मण, गयो कन हो तो? हाँ। कियो गयो तो माथे कानी, कियो थारे काई लंका लेणी? हाँ। तन्ने ज्ञान लेणो है, ज्ञान लेणो है तो जात को ब्राह्मण है, पहली झुकणो पड़ी। के क्यों? के नैनो बण गया रे नानका, रही रा बांटा 20, और 20 मूं 30 हुवे जद मिले जगदीश। जगदीश। वाह भाई वाह। वाह रे धर, भारी बोलियो। लक्ष्मण पाछो गयो, जार रावण ने डंडोत करियो। रावण कियो बोल लक्ष्मण, केने आयो? हाँ, हाथ जोड़िया, हाँ। कियो महाराज ज्ञान लेवण आयो। ज्ञान लेवण आयो। रावण कियो रे लक्ष्मण, हाल तने ज्ञान होयो ही कोनी। हाचो ज्ञान ओ ई है कि शुभ काम रे मांयने कदी देरी नहीं करनी, अशुभ काम रे मांयने कदी जल्दबाजी नहीं करनी। वाह। हाँ। म्हारा शुभ कार्य कई हा, जका रे मांयने मैं देरी करी, मैं कियो आने तो काले कर लेऊं, काले कर लेऊं। हाँ, काले, काले। लक्ष्मण कियो बताओ तो खरी, काई काम हा थारा? हाँ। रावण कियो रे लक्ष्मण, चंद्र करतो नी कलंक, जाय जमे जमपुरी ने मारूं। अरे। धर्म खंड पर टेक शेष को मैं भार उतारूं। सोनो देतो सुगन अग्नि मूं मैं धुओं निकालूं। सुरगा पेड़ी बांधतो अर सेंदे मिलता जाय। पहली पुत्र नहीं जावतो, पहली जावती माय। रावण केवे रघुनाथ जी अंत समय में अबकी भाई, लाख साल और जीवतो तो ए बातां करतो ही सही। हाँ, हाँ। ए माड़ा शुभ काम में मैं कियो धरती हूँ आकाश ते पेड़िया। हाँ। चंद्र के कदी गहण कोनी लागण तो। कोनी लागण तो। आ सृष्टि शेष नाग रे माथे मैं एक कोई खंभे रे माथे कर देतो, नाग को भार ही उतार देतो। बाप हूँ पहली मैं बेटे ने कोनी जावतो, एड़ो नियम कर देतो। हाँ। समंदर खारो है, इने मीठो कर देतो, लोगां ने पाणी री कमी कोनी रहती। होने रे मांयने हुगन कर देतो, दियो लगाणे की जरूरत राखतो कोनी। हैं? अग्नि रे मांयने धुओं मेट देतो। ए म्हारा शुभ काम हा जका ने मैं कियो लक्ष्मण, आने तो काल कर लेऊं, म्हां कने टाइम घणो ही पड़ियो, अने टालतो रियो, टालतो रियो। अशुभ काम हो म्हारे सीता जी ने हरणे को, वो तो मैं कियो आज को आज ही करां। अशुभ काम ने लक्ष्मण टालतो रेणो, टालतो रेणो, आपां रो एकर में दिमाग घूम जाए, आपां गलत काम करणो बच जावां। हाँ, बच जावां। एक हाचो मोटो और ज्ञान है लक्ष्मण, भाइयां रे बीच में हमेशा संपत्ति राखजो। क्योंकि आज मैं राम जी हारियो तो क्यों हारियो? क्योंकि म्हारो भाई म्हारे साथे कोनी। हाँ। हे लक्ष्मण, राम जी ने पूछ के ओ म्हारे नाभि रे मांयने अमृत को कुंड कुण बतायो? म्हारो भाई विभीषण बतायो, जणा के घर फूट्या रावण। मरे, अब के लाग रही बैठी है। और थे थारे राम जी भाई के हगळा भाई साथे हो, जणा आज मैं आयो हूँ, क्योंकि भायां की भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पड़ोसी को मौको लागे, क्योंकि भायां में बलपण हुवे जणा बेरी माने काण, अरे टींटोड़े समंद उड़ी जियां इण परिवारां के। अरे, वाह भाई वाह। इतनी की बात की, लक्ष्मण पाछो गयो, राम जी कियो रे लक्ष्मण काई हुयो, कियो आंख्यां खोल दे। आंखें खोल दे। कितो मोटो राजा हो, सजना, ब्राह्मण के घर को शरीर। ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जेड़ी सासू, सुंड जैसा नाना, मरीच जेड़ा मामा, तारका जेड़ी नानी, सुपरखा जेड़ी बेन, लेकिन अनित्य हूं जाता रेवे राज, तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरू। कंस। अनिति का घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फल पाके, महापुरुष रा शब्द सत्संग में भाखे, किती राम सभा प्रेम ऊं चाखे, जका ने राम जी महाराज घणा ही होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणा ही झाके, कोई पल्ले पड़े। कोई कोई गुत्तो बन्या। हैं? जणा कबीर साहब लिखियो भाई, काल करे सो आज कर ले, फेर नी आवे हाथां, लख 84 में जाई पड़ोला, भोगोला दिन और रातां। आज इनाणा की धरती पर पहली दफा आणे रो सौभाग्य मिलियो। फोन आयो, कई बार फोन आगे आया, लेकिन जागरण ज्यादातर बाहर ही रेवे। बाड़मेर जा रियो, बी टाइम रस्ते रे मईने फोन आयो मेराम जी रो, क्योंकि ज्यादातर सत्संगा बाहर ही रेवे, बाड़मेर है, चूरू है, बीकानेर है। लेकिन भगवान की कृपा हूं एक दिन स्वाडोगण रे मईने बाबूजी रो मिलण को। जणा के वचन पुकार पुकारनी केवे, करो संतन का साथा। महापुरुष आपने स्पष्ट बात बताई है, हमेशा करो तो अच्छे का संग करो, क्योंकि जेड़ो कराला संग बेड़ो आपारे लागेलो रंग, जेड़ो पियाला पाणी बेड़ी आपारी बणेली बाणी, जेड़ो खावाला अन्न बेड़ो बणजेला मन, आ जेड़ी देखाला दृष्टि हामी बेड़ी दिखेली सृष्टि, क्योंकि हरि दरियाव अथंग जल भरियो पड़ियो समंद में सीर, अठे हंसा बण चुग लीजिए एक नाम अमोलक हीर। राम जी का गुण गाय लीज्यो जब लग आपा को सुखी रेवे शरीर। पछे बेटा कंडा पिसतावाला, ई पिंजरे रे मईने व्यापक हो जावे पीड़। जणा के वचन पुकार पुकारनी केवे, करो संतन का साथा, सेवा बंदगी करो सतगुरु से जका रे काळी निमावे माता। केत कबीर सुनो धर्मीदासा, मानो वचन हम केता, पर्दा खोल मिलो साहिब से, चलो हमारे साथा। बोलो राम जी महाराज की। जय हो। प्रभु जी, प्रभु जी, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। अरे बोले मेरा गुरु जी इमरत बाणी, अरे दूधां रो दूध पाणी दोई पाणी। ये बोले मेरा।